अहो दशरथ काका। अरे, कइसे करथस रे लड़बड़ा नहीं तो? का हो गे गा? एकदम तहूँ ना, एकदम जब देखथस तब ना तइसने करत रहिथस गा। दिमाग ला मत चाट भाई, कइसे बुद्धि खतम हो गे मोर। शांत रहेगा, हर समय मजाक करत रही। सीधा सोच बरा, ऊपर का गुजरत हे, कोई पता हे? काय कर डरे मैं ह? ते मैं अतका भड़कत हस। आ बइठे बस तो हम। साले अब दिमाग खराब हे, एक तो साले झगड़ा लड़ाई सब परिवार, 4 दिन के जिंदगी, लेकिन कुछ न कुछ बात आ जाथे गा, मैं का बताऊं? का हो गे ता? मोर गुस्सा चढ़ जाथे। ते ककरो बर भी भड़कबे? तो मोर दिमाग कोई देख ले पहिली, कइसे बइठे दशरथ काका, कइसे तो का होगे कि कहना चाही, तेरा नहीं, ही, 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 हा, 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 करत हे। का हो गे बता, ले शांत हो पहिली अउ बता का हो गे। मोरो माइंड ला अपसेट करके रख दी। चाहे मैं का सोच के आए रहेंव, का बताहूँ, का कि के, अब पूरा दिमाग ला खराब कर गे। का हो गे तो, तोर से का समस्या? काला बतावं अब? तोर काकी मन ह तीजा माने ल चल दे हे। भाई, वो नवा बात हे का? दुनिया दुनिया के गे तीजा माने ला, तो एक घर बस नहीं गे। वो सब ठीक हे, दुनिया जाथे, लेकिन दुनिया घर तो बेटी माई आथे। मैं मोला का बड़ा दस काका। दिमाग अपसेट हो गे, अपन घर के दुख ला अपने जानही गा। कइसे रे, नोनी मन तोर घर? बांटा मांगत हे, बांटा। तो मैं के मना कर देंव। काबर मना कर देस रे भाई? मैं बोलेंव, बांटा ले, या तीजा पोरा बर जतका तीजा पोरा पूजथन तेन बंद होही कि बोलेंव मैं ओला। अरे, सरकार के नियम हे भैया, ते नहीं लड़ सकस गा, वइसन ये चीज बस, ये छोटी छोटी चीज बर लड़थव गा। भाई बहिनी, बेटी के रिश्ता, माँ बाप, ये मन सब सिंपल नो हे गा, ये चीज ह नहीं मिले, ये धन दौलत, ये सब चीज ह धर के नहीं जावस काका। तो समझा तो ठीक हे, वही बात ला सोचत हंव। अतका अतका जमीन हे कि कल अगर दे देते हैं, तो आज मैं जइसे माथा धर के नहीं बइठते हैं। हाँ, बता ना। अब वही सोचत हंव, का करंव, कइसे कर, लड़बड़ी लगात आथे, मैं रोज तो चढ़े लेवत। मोर अब जेन भी हे, तैं ना आज पोरा हे, अभी तीजा बांचे हे, तीजा ह 2 दिन के बाद होथे, तैं ह ना जाके ला ले। मोर बात नहीं मान गा। नहीं मानेगा, बहुत जिद्दी लइका हे। नहीं, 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 मान। मोर बहिनी, मैं जानहूँ। हाँ, तहीं कोन से मार रहे, एकदम ए हवा, तहूँ जिद्दी हा। ठीक हे, ते मैं कठोर कर ले मन ला। अउ जाहूँ। लेकिन वो गेंव तहन लतिया दिस, मोर बहिनी हे, तो अउ ज्यादा मोला दुख पहुँचही। अरे भाई बहिनी के प्रेम में एक दूसर थोड़ा बहुत एक दूसर कुछ बोल देथे, बोल भी दिस, काय होही, तोरे बहिनी ता, काय होही? आखिर मानही, छोटे बहिनी। एक बात ल कहिथंव मैं, जाहूँ। मोर बहिनी के ई तो अलग बात हे। अउ बहिन दमांद को बोलिस त फेर मैं उही मेर फेर ना। हाँ, जानथा देख तो मैं जिद्दी आदमी। नहीं तो ठीक बात हे, अब वो भाई घर ले जाना हे तो सोच विचार के जाते हैं। अउ जेन भी होही, मोला अपन बहिनी ला, बहिनी दमांद ला मनाना हे अउ लानना हे तीजा में अउ रिश्ता जोड़ना हे, यही सोच के जा गा, बात ला मान गा। ये रिश्ता नहीं मिलेगा बार बार, आदमी के किस्मत वाले में मिलथे सब चीज। देख ना, हमरे घर ला जा देख ले, कोनो नहीं। ते कतका पढ़े हस रे? हाँ? कतका पढ़े हस? मैं तो भैया कॉलेज पढ़े हंव। अरे रे, अतका बड़े बात ला तैं बता देस मोला आज। अरे, हम सब जानथन गा, तुमन सब पढ़े लिखे नहीं हो, छोटे छोटे चीज बर लड़े ल धर लेथव, रिश्ता तोड़ देथव। ये रिश्ता तोड़ना अच्छा बात नो हे गा। सब मिल जाही, रिश्ता, परिवार, भाई, बहिनी, ये टाइम नहीं मिलेगा, समझे? अरे दे दे, 10-10 एकड़ तो मेर जमीन हे, 1 एकड़ ला कहूँ दे ही देबे बहिनी ला, तो का बिगड़ जाही? कुछ नहीं बिगड़। आज खलत ते निकलत। बता। ठीक हे, मैं तोर बात ला मानहूँ अउ जाहूँ। जा गा, जा। शुरू तो चिल्ला परे तोला। खैर, महूँ गलती करे हंव, ककरो कोनो ला समझे बिना महूँ हंसी मजाक में उतर गेंव, मोरो गलती हे में। ले, मोला माफ करबे, मैं जाहूँ। हाँ, हाँ। चल, ठीक हे, फिर मैं जात हूँ का? हाँ, हाँ, ठीक, ठीक। चल गा, अब जाओं गा, वो ठीक बात ला बताई। भले लड़बड़ लड़बड़ करत रहिथे, लेकिन पढ़े लिखे म ये संस्कार रहिथे। चल, अभी मैं जाहूँ, कइसे नइ आही मोर बहिनी ह? सब घर तीजा पोरा मनात हे, मैं ऐसे साय साय लगत घाय भाय भांचा भांची मन आतिस खेलतिस। आवत हँव भांचा, मैं आवत हँव।